सुंदर नगर एक नगर शहर रहे ने, तो एगो सौकड़ा रहत रहे वहाँ। सौकड़ा कर सात गो बेटा रहे और सात गो खाड़ू रहे। मुझे तल माइक रहो। सात गो खाड़ू रहे। 6 महीना बनिन जात रहे और 6 महीना में उमन घुरत रहे। तो 6 महीना बनिन जाए के घुरल से दिन सौकड़ा कर घर में भादो कर एकादशी रहे। करम राजा गाइड रहे और जितना पार्वती मन गांव कर जितना भी आए से पूजा कर ध्यान में रहे। तो सौकड़ा मन भेजल, जावा हो, बनिन से घुरली। सौकड़ा हर मन के भेजत है से हमके पोरघाई के लिए गांव शहर करके बोलाए के लाना कहीं। तो पहले भेजल एगो सौकड़ा के। दूरा चाइरो कोना लगा ला है, चाइरो बर दूरा है। तो आप सुनबे है ना खले, करम राजा कर पूजा में अपन ध्यान है। बाद में उ चल गेलक। तो सौकड़ा मन के केहू ए नहीं सुने मन। तो घरे तो दिया बाती सब जलत है और सब बैठल है के है सौकड़ा हर। आप जा तो दूसरा सौकड़ा कहलक, दुए गो कहाँ खान। तो दूसरा सौकड़ा के भेजलक तो हो जलक और चला हो सौकड़ा में आए थी बनिन जाए के, 6 महीना बनिन जाए के घुरल से पुरघा के लिए चला गांव घर कर, नगर शहर कर के। जमा दूरा बंद है, भीतरे दिया बारत है और करम राजा भी देहात है। भादो कर एकादशी रहे। बाद में हो गेलक ओहे लेखे लेखे चार पांच जन गेलै। लास्ट में सातवा सौकड़ा के भेजलै। ओखो है लेखे करलै। बाद में चल आलै मन और उठ के आलै खीसे। मन तो मिरमिरात है सौकड़ा मन। बाद में खीसे मिरमिरात है, आप दूरा के लाइट मुटका करलै और देखत है तो सब हुआ अपन पूजा ध्यान में आहे। दूरा मन के तोड़ देलै, गेलै हल करम राजा के उखड़ाई पखड़ाई देलै और बाहरे फेंक देलै। तो खिसाए गेलै करम राजा और मन घर धन दौलत, घोड़ा, चांदी सब चीज भरपूर रहे, हाथी घोड़ा सब। बाद में खिसाए गेलै करम राजा। तो धीरे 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 धान घटक शुरू हो गेलक मनक पूरा। एक दिन एक सांझ खात हैं, एक सांझ नहीं खात हैं। पूरा धन दौलत तो जमा भाग गेलक। करम राजा के लाइट मुतका कर दिल घड़ी। बाद में सातवा भाई हरियत करलक से हमर घर धान दौलत इतना, सोना चांदी, हाथी घोड़ा, लोह लदगत इतना भरपूर रहे से कहाँ चल गेलै कहत है। सातवा भाई हरियत करत है से मैं करम राजा कर खोजार में जान कहत है। आप उ सातवा भाई हर उ करम राजा कर खोजार में निकललक। हाय करम, हाय करम, हाय करम करते करते उ करम राजा कर खोजार में निकल गेलक। तो जाते जाते एगो राजा कर घर रहे। राजा कर घर में चलते चलते दिन रात चलत है ने, तो थाक तो गेलक उ। अब रात हो गेलक तो से मैं यहाँ आराम कर लन कहलक। तो हो राजा कर घर में वो बरांडा में सुई थे, भीतर तो लगाला है और वही दिन चोर मन उकर घरे छीन मार के सोना चांदी के निकलात रहे। हर साल चोरी है तो निकलात रहे। तो आप ई देखलक चोर चोर के कतेक डीढ़ ने घरी कहलक केर कहलक घरी आप घर के तो छीन मारिए दे हैं। आप उ चोर मन कितना डीढ़ भागल जुन मन। बाद में ओकर नौकर चाकर में देखत है तो आप चोर के तो हमें धरली कहत है। वो चोर के तो हमें धरली, मारबे घलो पासबे घलो कहत है। उके घरी उ कहत है सोकड़ा कर बेटा हर कि मोय करम राजा कर खोजार में जाहो, जाथो से घुरे बेरा मोके मारबा चाहे पासबा, जे भी करबा। लेकिन एखन मैं करम राजा कर खोजान में जात हो कह के कहलक। तो ठीक है, राजा कहते, वहाँ घर पर राजा कहते कि ठीक है, हल एगो करम राजा के मोर सवाल बताबे कह के कह सुनाबे मोर दुखड़ के कि मोर घरे हर साल जे चोरी हेल से का ले हेल कह के कहत है। वो तो उ सौकड़ा को कहत एथी राजा कर बेटा हर कहत है, ठीक है, मैं करम राजा के सुनाम। कहलक खराब, हाँ, घूरे के बेरा बताइए रखबे। लेकिन कहलक आप तेले हुआ से जाते बे कहले करम राजा कर खोजार में। आप निकल गेलक हुआ से, जाते जाते और तो थक गेलक। रौद हो है, लेके रौद हो पूरा धूप और ऐसा हवा बहत है। चंदन गच जब पहुंच गेलक, इतना सुंदर हवा जे कि अब कटी तो रेस्ट कैलन, सफायलन कहत है। सोकड़ा का बेटा है, आ पूजक बैठ देलक छाई में। चंदन गछ तो अब जातबे घल में चिब्बे घल में कह के पूरा डायर चाइरो कोना में झबरला है। तो जातबे घल में चिब्बे घल में करत है। उको गरी एहे चंदन गछ से मैं करम राजा कर खोजार में जाथो, मोके घूरे के बेरा तो जातबे चाहे चिब्बे से एखन मोके करम राजा कर खोजार में जाए के दे, मैं घूरे के बेरा ढुकते आम। कल घरी ओहो कहत है कि मोके मानवा के देखन मुरुख खीस लागेल, से करम राजा के ई सवाल के डालबे, काले मोके खीस लागेल। उकरो सवाल के ले गेला। अब चलते चलते आप जंगल बीच घोर जंगल में, घनघोर जंगल में पहुंच गेलक ने। घनघोर जंगल में पहुंच गेलक, आप हंस राजा गोड़ा गो खन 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 करते आवत है ने। आदमी के देख लेल और चापखे खोजत है। घरी ए हे हाथ जोड़त है कि हंस राजा घोड़ा से मैं करम राजा कर खोजार में जाथो, से घूरे के बेरा तो चापबे चाहे कोतबे चाहे कोनो करबे, से मोके खन करम राजा कर खोजार जाए के देख। कहलक घरी हंस राजा हो घोड़ा हो का कहते कि मोरे गो दुखड़े आहे, से अब मनवा के देखन हल मोके मुरुख खीस लागेल, से करम राजा के ई सवाल के पूछ के आबे। तो हो सवाल कहलक कि आदमी के देखन हल मोके चाबिए देमू, खाइए देमू लेखे लागेल, लीलिए देमू लेखे लागेल, से करम राजा के ई सवाल के डाल, काले मोके खीस लागेल कह के। ठीक है, मैं करम राजा के डालमू, लेकिन घूरे के बेरा हे डगर आबे। हाँ, मैं हे डहर आमू, बताए राखूं, से एखन मोके तो छुट्टी दे, चापबे चाहे कोनो करबे खाबे, लेकिन घूरे के बेरा मोके करम राजा कर खोजार जात हूँ। कहलक वहां से आप हंस राजा गौड़ा छुट्टी दे देलक। जाते जाते नदी मिललक, समुद्र, विशाल समुद्र ने। तो विशाल समुद्र मिललक, आप पार है तो का लेखे है, पानी भरल है, उछलत चलत है। तो आप हुआ कर डोंगईदार के हकालक और ऊपा की तो करम राजा दिह दिहात है, बिसत है। तो पार है तो का लेखे पार है, एहो हिया कर डोंगईत के हराहा से आवा मोके पार कर दवा कह के कहत है। तो मगरमच्छ तुरंत किनार है गेलक उगो और कहत है मगरमच्छ कि हिया कर डोंगईत मोहे है खो मोहे पार करन कह के कहत है ने। तो आप बैठ मोर पीठ में कहलक, बैठालक। अब संग लंगा है के बीच धार में ले गेलक। अब तू लीलके खोजत है। गरी हे मगरमच्छ से मोए करम राजा कर खोजार में जाथो, से जाइक दे, मोके घूरे के बेरा तो खाबे चाहे लीलबे, लेकिन एखन मैं करम राजा कर खोजार में जाथो, से जाइक दे। कहलक, उखो आरजी विनती मांगलक। ओहो अच्छा, एक तो सवाल आहे मोर, से मोके आदमी के देखन हल, मानवा के देखन हल मुरुखी खीस लागेल, लीलिए देथो लेखे लागेल, से जाय के करम राजा के सुनाबे ई वाला मोर दुख के, काले खीस लागेल, खाई दमू लेखे लागेल कह के कहलक ने। देले आप पार कर देलक। ठीक है, सुनामू कहलक। वह छुट्टी दे देलक, पार कर देलक। तो आप उ पाखी ते करम रिजा दी दियात है, सब पूजा पाठ में भरल आहे पार्वती मन। आप उ जब पहुंच गेलक गो करम राजा जग तेले गेलक और सुपर पटकाई गेलक। एथी करम राजा के धरलक हर, एकदम ठेंगनाई देलक हरे, हे हे हाय करम, हाय करम, हाय करम करे के लागी है ने। तो आप करम राजा पूछल के काले हो इस इसन हथा कह के कहले। घरी कहलक, नहीं, मैं करम राजा रौरे के खोजार में आहो से हमर घर तो जितना धन दौलत रहे, सोना चांदी रहे, हाथी लोग घोड़ा टेटू सब कने छीन गेल, पता ही नहीं चललक। से रौरे के मैं वापस लेके के लिए आहो करम राजा कह के कहलक। घरी करम राजा कहलक, ठीक आहे तो मैं जामू, लेकिन भादव कर एकादशी में जामू मैं कह के माफी कर देलक करम राजा। तो आप हुआ से सवाल डाललक से एगो दुखड़त बीच लाइन हो कहते, एगो राजा कर घर आहे डहर में, मैं थाक गेलो घरी हुआ आराम कर देते लो रात घरी। तो उ सुनालक हुआ रोज दिन और साल में एक बेर चोरी है, सोना चांदी सब के ले जाए। से कही है कि करम राजा के सुनाबे कह के कि हर साल काले चोरी है। तो करम राजा बतलाई उकर घर एगो बाबी आहे, बाबी के उगो दान कर दी कहलक। तो जाय के बताई देबा कहलक करी, ठीक है। तब तेला और एगो करम राजा में सवाल एथी लाइन हो से चंदनगंज जब मैं बैठलो तो मुके जात के खोजत है, चिपके खोजत है। घरी में उको करम राजा कर खोजान में जातो कहलो। घरी ओहो सवाल डाललक कि मोके काले खीस लागेल मानवा के देखन हल। तो करम राजा कहलक कि चाइरो कोना में डायरा है, हीरा हाड़ला हाड़ला सोना चांदी गाड़ला है, से के कोड़ुआई के दान दे दे हल उकर खीस ठंडा है जाई कह के उखो बतालक ने। अच्छा ठीक है, मैं सुनाई दूं कहलक सोकड़ा कर बेटा हर। बाद में एक करम राजा से और एगो जो सवाल कह के भेज, आते आते मैं जंगल में पहुंच गेलो। घरी एगो हंस राजा घोड़ा गो एकदम चापके खोजत है, एथी खाइखे खोजेल लीलखे खोजेल। तो मैं कहे कहलो कि आजी विनती करलो कि मैं करम राजा कर खोजार में जात हो, से घूरक बेरा चाबे चाहे कोतबे कहलो। तो ओहो एगो सवाल दैल है कि मनवा के देखन होल मुके खाई देतो लील देतो लेखे लागेल, चाबिए देतो लेखे लागेल कह के हंस राजा घोड़ा कहलाई। तो करम राजा के ई सवाल के डालब तब कह के कहलाई, ठीक है मैं सुनाम कहल। तो करम राजा कहत है कि उकर मुंह में लगम नहीं लगी है, पीठ में सवारी नहीं है, से उके बताई दब मुंह में लगम लागी और पीठ में सवारी है, हल उकर खीस गो ठंडा है जाई कह के कहलक। ठीक है मैं बताई दूँ कहलक। तेला और एगो सवाल है जो करम राजा कहत है, बताऊ कहलक। तो आते आते मैं नदी भेटालो समुदर, तो हुआ डोंगेदार के बोलालो तो आप मगरमच्छ गेलक। तो बीच धार में मोके लगलक अरे लीलखे खोजेल। घरी मोए आरजी विनती करलो, यह कहलो कि करम राजा कर खोजार में जात हो, से घूरे के बेरा तो चाबे चाहे लीलबे कहलो। घरी you कहलक कि एगो मोरो दुखड़त आहे। मुई आदमी के देखन हल लिलिए देम लेखे लागेल, खाए देम लेखे लागेल। से करम राजा के ई सवाल के सुनाबे कहले। कहलक, ने हो, ठीक आहे, मैं सुनामू कहलक। तो करम राजा के कहलक, और एगो सवाल आहे करम राजा, से नदी में पार होत रहो से मगरमच्छ गो ईसन ईसन कहलक कि आदमी के देखन हल मोके खीस लागेल और लील देतो लेखे लागेल। से करम राजा के ई सवाल के सुनाबे कही के कही है। घड़ी करम राजा कहत है, ठीक आहे। उकर पेट में हीरा है, वो हीरा के उलैक दे हले ओकर खीस गो ठंडा हो जाई कह के करम राजा कहलक। तो आप बोहरत है ने? घुरत है। घुरत है। तो आप मगरमच्छ तो उ आसरा देखत है, एखन आई तखन आई, एखन आई तखन आई। तो आप करम राजा तो कही दे हैं कि भादो कर एकादशी में मैं घुरमू, सौकड़ा कर बेटा हर के कहिए दे हैं। आप घुरत है, आप मगरमच्छ पहुंचलक। आप तो एखन तो खाबे घल में लिलबे घल में कहत है। उ तो खीसे ले पूछलक आप सोकड़ा कर बेटा हर के, करम राजा के सवाल डाल रही, का कहलाई हो कई के कहत है मगरमच्छ। माझे लग लेलक। माझे ले लेलक। रे, तू तो खाए के विचार रहे ने, खीस रहे। तो आप माझे ले लेलक रहे लखे कहत है, नियल तो एखन मैं लिलबे घल। तो उ कहलक, करम राजा ऐसन कही हैं कि पेट में हीरा है, से हीरा के दान दे देबे हल तोर खीस ठंडा हो जाई कह के कहलक। घरी मगरमच्छ कहते, केखो भी दान दे देबे कहलक। तो ई जब तक कोई आवे ना जाइन नहीं से नहीं, तुहे लेते जा कहलक। हर उखे दान दे देलक ने, ते ओकर खीस ठंडा हो गेलक। बाद में चलि आलक हंस राजा घोड़ा जा। हंस राजा के हूँ उसने आप हड़हड़ात देखत है असरा ने, एखन आई तखन आई कह के। ओहो के पूछत है, करम राजा का कहले कह के पूछत है आप सौकड़ा के कर बेटा हर के। गरी यहे कहले कि घोड़ा मुंह में लगम नहीं लागी है और पीठ में सवारी नहीं है। अगर मुंह में लगम लागी और पीठ में सवारी है हल खीस ठंडा है जाई कहले। यहे कहले करम राजा कह के कहलक ने। तो ई जब तक कोई हर आवे ना जाए नहीं कोनो मानवा से, तोहे लगम लगाए रख और सवारी है दे कहलक। तले ओहा एगो सवारी ही गेलक और लगम लगाई देलक ने। तले हुआ से आते आते आप तो चंदन गछ पहुंच गेलक। अब चंदन गछ हो आसरा देखत है, खन आवे ना तखन आवे ना, काम कह के आसरा दे रही रहे। तो उ तो जातबे घर में चिब्बे घर में कहत है। आला खराब पहुंच गेलक करम आय अथी चंदन गछ जा। तो आप उ पूछत है, चंदन गछ का कहले हो करम राजा? कहत है, करम राजा यह कहलाए, सोकड़ा कर बेटा हर बताते है, करम राजा यह कहलाए कि चाइरो कोना में डायर फैलल आहे, से हाड़ला हाड़ला सोना चांदी आहे, से ओके दान कर देबा हल कर दे हल खिस गो ठंडा हो जाई। इसने मोके तो बता लाई कहला। कर जब तक कोई आदमी आवे ना मानवा आए ना केहू आवे नहीं, से लेते जिन जाऊ कहलक ने। तेले उखो दे देलक सोकड़ा कर बेटा हर के। आप आए गेल, आते आते आप राजा का घर पहुंच गेलक। आखिरी में राजा का घर पहुंच गेलक। तो ढुकलक राजा का घर। आप राजा को सवाल पूछत है कि मुई करम राजा के सुनाए रहो मोर दुखड़ी के, से करम राजा का कहलक। कहते सौकड़ा कर बेटा हर के घड़ी। उ कहलक, करम राजा यहे कहलाई कि तोर घरे एगो बाबी आहे, से उके दान कर देख कही है, हल चोरी नहीं है कह के कहलक। अच्छा, ठीक है, तो जब तक केहू आवे ना जाए नहीं, से रहे जुन लेते जाऊ कह के कही देलक ने आर उखे दान कर देलक। तो पहुंच गेलक घर। तो ओकर पहुंचे से आगे करम राजा पहुंच के देहात है। भादो कर एकादशी रहे। वो तो कहबे गइल रहे कि मैं भादो कर एकादशी में जामू। तो करम राजा आगे पहुंच के देहात है और घर में देख जामा चीज जे लेके आगे रहे से लेके आप अन्न धन, सोना चांदी, घोड़ा टटू सब भरपूर हो गेलक। इतने तो तेला और कथी है, खत्म करे के कंठ से जी।